اس وقت آپ کو براہ راست لیے چلتے ہیں جہاں پر مسلم لیگ نون کی نائب صدر مریم نواز میڈیا سے گفتگو کر رہی ہیں. کس مقام پر دیکھتی ہیں, کیا ریسپونس آپ کو دیکھتے ہیں ملک بھر؟ میں تو پچھلے 2 سال سے 3 سال سے, بلکہ جب سے میاں صاحب کی حکومت بھی تھی اور میاں صاحب کی حکومت پہ یہ مشکلات بھی آئیں, اس کے بعد سے جو ہمارا سفر ہے, مشکلات کا سفر ہے, میں نے پہلی بار اپنی زندگی میں یا پاکستان کے 72 سالوں میں ایک چیز دیکھی ہے کہ مشکلات کے سفر کے جب مشکلات آتی ہیں کسی پولیٹیکل پارٹی کے اوپر یا کسی لیڈر کے اوپر, تو لوگ پیچھے پیچھے ہٹ جاتے ہیں. ہسٹوریکلی یہی رہا ہے کہ پنجاب کو لوگ کہتے تھے کہ جی اسٹیبلشمنٹ کے آگے جھک جاتا ہے, خاموش ہو جاتا ہے. پنجاب نے اپنے سارے داغ دھو دیے, اور اسی طرح مسلم لیگ نون کے ورکر نے, مسلم لیگ نون کے سپورٹر نے, مسلم لیگ نون کے ووٹر نے جس طرح سے میاں صاحب کے بیانیے کو نہ صرف اپنایا بلکہ اس کے لیے مشکلات سے. آپ نے دیکھا کہ اب پچھلے دنوں وہ نیب میں جب پتھراؤ ہوا اور سب کچھ ہوا اور مقدمات بنے, کس طرح سے لیڈرز نہیں جیل گئے, کارکنان جیل گئے, اور کارکنان نہ صرف جیل گئے بلکہ جیل میں انہوں نے اتنی بدترین مشکلات کا سامنا کیا اور باہر نکل کے انہوں نے پھر وہی بات دہرائی. تو اگر آپ یہ سمجھتے ہیں کہ ان ہتھ کنڈوں سے آپ مسلم لیگ نون کو جھکا لیں گے تو یہ آپ کی خام خیالی ہے. انشاءاللہ مسلم لیگ نون متحد ہے اور مسلم لیگ کا ووٹ بینک کم نہیں زیادہ ہوا ہے. میاں صاحب کے چاہنے والے بڑے ہیں, اور جو لوگ میاں صاحب کے ساتھ نہیں بھی الائنڈ تھے اور سمجھتے تھے کہ اس ملک میں قانون, آئین اور انصاف پہ چلنے والا ملک ہونا چاہیے, آج وہ بھی میاں صاحب کے ساتھ کھڑے ہوئے ہیں. آپ اس حکومت کو کس طریقے سے ہٹائیں گی؟ جلسے جلوس, رابطہ عوام مہم, یہ پولیٹیکل ایکٹیویٹیز ہے, یہ تو ہو جائے گی, لیکن آپ کے پاس کیا ایسا پلان ہے کہ یہ حکومت ہٹ جائے, اس کے بعد ایک نئی الیکشن ہو؟ اس حکومت کی بنیادی اتنی کمزور ہے کہ اس حکومت کو ایک جھٹکا لگا تو یہ حکومت ایک جھٹکے اگر سہ نہیں سکے گی. جس کی بنیادی سازشوں پہ رکھی گئی ہو, یو اسکریچ مائی بیک آئی اسکریچ یورز, اور آپس میں 2-3 لوگوں نے میرج آف کنوینئنس کیا ہو, تو اس حکومت کو ہلانا گرانا کوئی مشکل کام نہیں ہے. جیسے میں نے پہلے بھی کہا کہ یہ اپنی سازشوں کی وجہ سے, اپنی کمزوری کی وجہ سے وقت سے بہت پہلے گر جائے گی انشاءاللہ تعالی. اور دوسری جانب ہم دیکھتے ہیں کہ پرویز مشرف بھی مفرور ہے, اس حوالے سے نہ تو حکومت کی جانب سے کوئی ایسا کام کیا نظر آتا ہے, نہ ہی کورٹ کی طرف سے. تو آپ نے سمجھتی کہ آپ کو تو حکومت کی جانب سے کام اور کورٹوں کی جانب سے زیادہ ایڈ کیا جا رہا ہے. اس کے پیچھے وہی چہرے ہیں, چاہے وہ کوئی بھی ادارہ استعمال ہو رہا ہو, چہرے وہی ہیں پیچھے. اور میں تو اس لیے پہلے بھی کہتی ہوں کہ اتنا یہ کمزور, بزدل اور کیا کہنا چاہیے ایسا آدمی عمران خان کے, جب اس سے خود چیزیں ہینڈل نہیں ہوتی کیونکہ نالائق ہے, کمزور ہے, سازش سے آیا ہوا ہے اور یہاں سے ذرا خالی ہے, تو وہ جب اپنے سے معاملات مینج نہیں ہوتے تو وہ اداروں کو آگے جھونک دیتا ہے. تو اداروں کے اگر کندھے پہ آپ رکھ کے بندوق چلاتے جائیں گے تو ایک وقت آئے گا کہ ادارے بھی بول اٹھیں گے کہ ہمارا اپنا مقدمہ خود لڑو, اپنی لڑائی خود لڑو, ہمیں استعمال نہ کرو. تو یہ وہ وقت اب آ گیا. جس طرح سیاسی ماحول گرم ہو گیا ہے اور جو حالات پہ چل رہے ہیں, آپ نے سمجھ لی کہ اب ڈائیلاگ والی بات ختم ہو گئی ہے, کیونکہ ہمیشہ ماضی میں بھی دیکھنے میں آتا رہا کہ سیاستدان ڈائیلاگ کے اوپر بلیو کرتے ہیں, تو یہ تصادم کی طرف نہیں بڑھیں گے آگے؟ دیکھیں, ڈائیلاگ کسی ایسی قوت سے ہوتا ہے جس کے اندر کچھ سیمبلنس آف اوریجنلٹی ہو, کوئی قانون ہو, انصاف ہو. میں ایسے انسان سے یا ایسی حکومت سے یا جو اس حکومت کے پیچھے کھڑے ہیں جو کہ نہ آئین میں بلیو کرتے ہیں نہ قانون میں بلیو کرتے ہیں, لوگوں کی ووٹ کی طاقت کو پاؤں کے نیچے روند کے آئے ہیں. ووٹ لوگوں نے کسی کو ڈالا, ڈبے میں سے نکلا کسی اور کے نام, اور پھر RTS ڈاؤن کر کے جو کر دیا, ایسی حکومت کو تو میں ماننے کو تیار نہیں ہوں. آپ ڈائیلاگ کی بات کرتے ہیں, ایسی حکومت کو تو میں آپ نے میرے منہ سے آج تک نہیں سنا ہوگا وزیر اعظم. میں اس کو نہ وزیر اعظم مانتی ہوں, نہ میں اس جعلی حکومت کو مانتی ہوں, نہ میں اس کسی قسم کے سیٹ اپ کو مانتی ہوں. اس سیٹ اپ کو ہمیں پہلے دن سے للکارنا چاہیے تھا, اس کو ایکسپوز کرنا چاہیے تھا. ہاؤ ایور دیر آئے درست آئے. اچھا میڈم یہ بتائیں کہ یہ جو حکومت آپ کے خلاف اب نکل آئیں گے میدان کے اندر, آپ سمجھتی ہیں کہ حکومت اب گھر چلی جائے گی؟ آپ نون لیگ میں اتنی پاور ہے کہ حکومت کو جو ہے وہ پچھاڑ دے گی؟
नून लीग में तो अल्हम्दुलिल्लाह जो पावर है, तभी तो आप देख रहे हैं ना कि जब मियाँ साहब एक तकरीर करते हैं तो उसके बाद पूरा दिन 10 लोग आके जो है वो उनकी तकरीर का असर ज़ाहिर करने की एक नाकाम कोशिश करते हैं, वो लॉन्च कर दिए जाते हैं। उसके बाद कुछ और लोगों को बिठा दिया जाता है जिसको कहा ये एजेंडा मिला होता है कि मियाँ साहब की तकरीर को गलत अंदाज से पेश करो, ये करो वो करो, तो ये तो उसी से जाहिर है। 2 मिनट अभी जवाब आने दो, जवाब आने दो। जी आसिफ ने बयान दिया है आसिफ जरदारी के हवाले से, जो आप लॉन्ग प्ले करना जा रही हैं उसके अंदर अगर इस तरह के बयान आते रहेंगे तो ख्वाजा आसिफ ने क्लियर बात की है कि आसिफ जरदारी पे यकीन नहीं कर सकते, आप कर रही हैं और क्या आसिफ को शोकाज किया है आप लोगों ने इस बात उनसे ज्यादा जो क्लियरर बात है वो मियाँ साहब ने आज खुद कर दी अपनी स्पीच पे, लाइव गई है, पूरी दुनिया ने सुनी है। और मियाँ साहब ये नवाज मीडिया से गुफ्तगू कर रही थी। उन्होंने कहा कि गिरफ्तार किया तो हो जाऊंगी, ये स्याही इनके मुंह पर ही मली जाएगी। हमें गिरफ्तार किया तो नवाज शरीफ लंदन से क़यादत करेंगे। नून लीग को झुकाना खाम ख्याली होगी। नून लीग के वोटर्स ने मियाँ साहब का बयानिया अपनाया है। जी हाँ, आपको बताएं कि उन्होंने कहा कि गिरफ्तार किया तो मैं हो जाऊंगी, ये स्याही उनके मुंह पर ही मली जाएगी। हुकूमत अपनी साजिशों की वजह से वक्त से पहले गिर जाएगी। साथ ही साथ उन्होंने कहा कि इस हुकूमत की बुनियाद ही कमजोर है, एक झटका लगा तो सह नहीं सकेंगे। नून लीग के वोटर्स ने मियाँ साहब का अब बयानिया अपनाया। नून लीग को झुकाना खाम ख्याली होगा। नायब सदर मुस्लिम लीग नून मरियम नवाज का कहना था कि एक झटका लगा तो बर्दाश्त नहीं कर पाएंगे, सह नहीं पाएंगे। उनका मजीद कहना था कि इस सेटअप को पहले दिन ही ललकारना चाहिए था। आज तक इनको वजीर आजम नहीं बोला, अब तो हमारे कारकुन भी वजीर आजम साबिक वजीर आजम मियां मोहम्मद नवाज शरीफ के बयानिए को आके लेकर चल रहे हैं। ये इस हुकूमत को पहले दिन ही ललकारना चाहिए था, ये वजीर आजम सेलेक्टेड हैं। जी हाँ, उन्होंने कहा कि आप डायलॉग की बात करते हैं, मैं तो इस हुकूमत को ही नहीं मानती। गिरफ्तार किया जाए तो मैं ज़रूर हो जाऊंगी और ये स्याही उनके मुंह पर ही मली जाएगी, जबकि हुकूमत अपनी साजिशों की वजह से वक्त से पहले गिर जाएगी। बिल्कुल भी नहीं कर सकते। मियाँ साहब माशाअल्लाह इस मुल्क के 3 दफ़ा प्राइम मिनिस्टर रहे हैं। मियाँ साहब की जो जमात है वो एक शहर की जमात नहीं है। मियाँ साहब की जो जमात है मुस्लिम लीग नून, वो पूरे पाकिस्तान में सबसे बड़ी जमात है। तो मियाँ साहब जो बात करते हैं उसमें वजन है। मियाँ साहब की आर्ग्यूमेंट्स का जवाब दें, मियाँ साहब की बातों को घुमा फिरा के ना बयान करें। मियाँ साहब ने जो बातें की हैं उनका जवाब दें, या तो कहें वो गलत कह रहे हैं। उन्होंने बिल्कुल ठीक बात की है और ये बातें होनी चाहिए थी, यही बात अवाम सुनना चाहती है। और आप उसको मियाँ साहब को आप किसी से तशबीह नहीं दे सकते। मियाँ साहब मोहम्मद नवाज शरीफ है, पाकिस्तान में पहला शख्स है जो 3 दफ़ा प्राइम मिनिस्टर बना और अब इंशाअल्लाह ताला 4थी दफ़ा भी बनेगा। तो मियाँ साहब की अपनी जगह है। मियाँ साहब किसी से कंपेयर नहीं कर सकते। आपकी हुकूमत इमरान खान ने इस्लामाबाद में धरना दिया था, अब हुकूमत मुकम्मल तौर पर नाकाम होती नजर आ रही है, क्या आप धरना देने इस्लामाबाद भी जाएंगे या सर जलसी है? जो APC ने एजेंडा दिया है उसमें जो आखिरी लॉन्ग मार्च है वो तो जनवरी में इस्लामाबाद ही जाएगा। तो फिर वो इंशाअल्लाह ताला वो अब जनवरी में होता है, दिसंबर में होता है या उससे भी जल्दी हो जाता है, मैं ये नहीं जानती, लेकिन वो होगा इंशाअल्लाह। मेरे ख्याल में उससे पहले मामला तमाम। मैडम ये बताइएगा कि कल तक मरियम नवाज का नारा था जरदारी इमरान भाई भाई, आज जरदारी नवाज भाई भाई का नारा लगाया जा सकता है? बात ये है कि अगर कोई हम अभी भी पॉलिटिकल हरीफ हैं और एक दूसरे से लड़ेंगे, लेकिन इंतखाबी मैदान में लड़ेंगे। हम पाकिस्तान के मामले में, इस जाली हुकूमत को हटाने के मामले में, पाकिस्तान को जो हॉस्टेज बनाया हुआ है उससे छुड़ाने के मामले में हम सब इकट्ठे हैं। और जब हम अपने इलेक्शंस में जाएंगे, मैदान लगेगा, तो तब हम एक दूसरे के हरीफ हैं, लेकिन एक लाइन क्रॉस नहीं करेंगे। वो पॉलिटिकल हरीफ जरूर है, दुश्मन नहीं है। पाकिस्तान के मिसाइली सुराग के ऊपर इंकशाफात की है, इससे आपको नहीं लगता कि करंट प्राइम मिनिस्टर जो है वो मुल्क की सलामती के मसले के ऊपर इस तरह की बातें कर रहे हैं? किस तरह की बातें? जो मज़ाहिर प्रोग्राम के ऊपर कल उन्होंने बात की है, नवाज शरीफ ने क्या बात की है? उसमें काबिल एतराज क्या है?
जो मिसाइल प्रोग्राम को इंकशाफ कर रहे हैं, जो ये क्या इंकशाफ? बता देना। नहीं, इंकशाफ क्या है? वो तो बहुत अच्छा इंकशाफ है कि नवाज शरीफ ने मिसाइल उठा के साइंटिस्ट को दिया कि मुझे ऐसा मिसाइल पाकिस्तान के लिए बना के दो। उसमें इंकशाफ क्या है? वो तो बहुत अच्छी बात है। उससे तो नवाज शरीफ का ये हुब्बुल वतनी जाहिर होती है कि नवाज शरीफ बेशक अपने हमसायों से अच्छे ताल्लुकात चाहता है, लेकिन जहां पाकिस्तान की डिफेंस की बात आती है, जहां पाकिस्तान की सालमियत की बात आती है, नवाज शरीफ अपने मुल्क के लिए नाकाबिले तस्खीर उसको बनाएगा इंशाअल्लाह। चाहे वो मिसाइल हो या वो एटॉमिक एक्सप्लोजन हो, नवाज शरीफ ने हर जगह साबित किया है। ये बताइएगा कि अल्टीमेटली जितनी भी पॉलिटिकल जद्दोजहद हो, यकीनन कुछ कुव्वतें हैं जिनसे आपको बात करनी पड़ती है, तो क्या वो एक ऑप्शन रखा है मुस्लिम लीग ने, या फिर प्योरली डेमोक्रेटिक रोल के लिए आगे बढ़ेंगे आप लोग? 72 साल में यही होता है कि इमरान खान जैसी कठपुतलियों से तो कोई बात नहीं करता, उनके पीछे जो डोरियां हिलाने वाले लोग उनसे बात करते हैं। लेकिन एक फैसला मियां साहब ने कर लिया है कि किसी से कोई बात नहीं होगी। अगर अपनी जंग लड़ेंगे तो आवाम के बलबूते पे लड़ेंगे, अपने असूलों पे लड़ेंगे, और दैट्स इट। मैम, अवाम राब्ता मुहिम आप चलाने जा रही हैं, सोमवार को आप दूसरा वाला जा रहे हैं, अवाम राब्ता मुहिम चलाने चाहिए। हाँ जी। क्या प्री अरेस्ट बेल कराने का कोई आपका है, ताकि आपकी जो अवाम राब्ता मुहिम है वो अफेक्ट ना हो जाए? एक सेकेंड। अभी तो मेरे पे कोई मुकदमा नहीं है, लेकिन आपको पता है कि मेरे पे दहशतगर्दी का मुकदमा एक बनाया हुआ है, FIR कटी हुई है, जिसपे पत्थर भी मैंने ही खाए थे, शीशे भी मेरे ही टूटे थे, अटैक भी मेरी गाड़ी पे हुआ था जिसको कहा गया कि लेजर गन से अटैक हुआ था। तो दहशतगर्दी का मुकदमा मैंने तो उसमें भी बेल बिफोर अरेस्ट नहीं कराई। आपने मुझे गिरफ्तार करना है, सबके सामने करे, मैं बेल बिफोर अरेस्ट नहीं कराऊंगा। थैंक यू। मुस्लिम लीग नून के नायब सदर मरीम नवाज मीडिया कॉन्फ्रेंस कर रही थी। उन्होंने कहा कि मुस्लिम लीग नून पूरे पाकिस्तान की जमात है, जो नवाज शरीफ के साथ नहीं थी वो आज भी उनके साथ खड़ी हैं। मियां साहब ने यकीनी बनाया है कि PDM की तमाम जमातें इकट्ठी चली, और साथ ही साथ इस सेटअप को पहले दिन से ललकारना चाहिए था। ना वज़ीर आज़म को मानती हूँ, ना इस जाली हुकूमत और इस सेटअप को मानती हूँ। आप डायलॉग की बात करते हैं, मैं तो इस हुकूमत को ही नहीं मानती हूँ। और साथ ही साथ उन्होंने कहा कि मियां नवाज की बातों का जवाब दिया जाए, उनकी बातों को घुमा फिरा कर नहीं किया जाए। नवाज शरीफ को किसी से तशबीह नहीं दी जा सकती, उनका एक अपना मकाम है। मुस्लिम लीग नून पूरे पाकिस्तान की जमात है, जो नवाज शरीफ के साथ नहीं थे वो आज भी उनके साथ खड़े हैं। टीवी टुडे की खबर पर एक्शन। हल्का पी के 21 तहसील चरी